त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद कर आप मन सब मस्त ही होइहा। त भाई, छत्तीसगढ़ के सोशल मीडिया में आए के दिन कोई ना कोई नया वीडियो वायरल होते ही रहथे। तो वैसे आज हम बात करबो छत्तीसगढ़ के एक सरकारी स्कूल पढ़ने वाला लइका के टैलेंट के बारे में। तो संगवारी हो, एक छोटे से लइका जो है सरकारी स्कूल में पढ़ने वाला एक बच्चा के बारे में आज हम बात करत हन, जेकर भाई इतना टैलेंट है कि वो लड़का ह अपन मुंह और हाथ से बैकग्राउंड म्यूजिक निकाल देथे, जेला भाई देख के सोशल मीडिया में जम के वायरल होथे ओकर वीडियो। एक छोटे से लइका अपन हाथ और मुंह से इतना अच्छा बैकग्राउंड म्यूजिक निकाल देथे, जेला भाई देख के आप मन भी चौंक जाहा। त चला देखथन एकर वायरल वीडियो ला। बाजा अच्छा दे रे, चार चीज में बजा दे तो। गोल लो, गोल लो, गोल पीट, गोल लो, पीट, गोल लो, गोल मिला, गोल लो, गोल मिला, गोल लो, गोल मिला, गोल लो। त संगवारी, उम्मीद करत हन ए लइका के वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त भाई, टैलेंट हवय त भाई एला आगे शेयर करा और ए लइका ला आगे बढ़ाए के कोशिश करा। त ऐसे नया नया इन्फॉर्मेशन और जानकारी वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नया वीडियो लाना, सब ला आप ला पहले देखे के मौका मिले।